दुअरा से उठे सिर साहेब घरवा में ठड़ भय वो सरवा में ठाड़ भय हो। दुअरा से उठे सिर साहेब सरवा में ठड़ भय आंगनवा में ठाड़ भय हो। माया हमरे लागी बाटी भूखिया भोजन हमके दे तू भोजन हमके देती हो। माया हमरे लागी बाटी भूखिया भोजन हमके देती भोजन हमके देती हो। अंगना में ठाढ़ी नी सासु त बहू के बोलावई त बहू के बोलावई हो। बहुआ जल्दी जल्दी रचौ जेवनार लड़िकवन सब भूखल लड़िकवन सब भूखल हो। बहुआ जल्दी जल्दी रचौ जेवनार लड़िकवन सब भूखल लड़िकवन सब भूखल हो। एक करवा दीही सासु चाउर एक करवा दाली दीही एक करवा दाली दीही हो। सखी एक दोना दिहली पिसान त रोज से सगोढ़ दीही रोज से सगोढ़ दीही हो। बहुआ जल्दी जल्दी रचौ जेवनार लड़िकवन सब भूखे लड़िकवन सब भूखल हो। सोरहठी मन से धुबाटे सोरा में हरारू बाटी सोरा में हरारू बाटी हो। बहुआयन गिनत बाटे लड़िकवन लहुरी ननद बाटी लहुरा देवर बाटे कुकुरा बिलार बाटी गैया चरवाह बाटे हो। बहुआ सबही के भोजना बनायु तू लई खायु कलेवना ढाकियु हो। बहुआ सबही के रचु जेवनारत सबके खियायु तू लई खायु तू लई खायु हो। बहुआ सबही के ढाकियु कलेवना तू लई खायु हो। राम रसोइया बहू बैठी त मन मन सोचई त मन मन सोचई हो। केही विधि रचौ जेवनार त केही विधि पुरवऊ त केही विधि पुरवऊ हो। ऋणी दीही पोई पोई के ढाकी दीही ऋणी के ढाकी दीही हो। सासु आजू मोर मुड़वा पिराने परोसी के खियाई द परोसी के खियाई दे तू हो। इतनी बचन सुनी सासु त मुड़वा कपर पीटयऊ छान छप्पर तोरई घर यऊ दुआर गिरावई हो। इतनी बचन सुनी सासु त मुड़वा कपर पीटई छान यऊ छप्पर तोरई घरवा दू
दुअर गिरावई गो। अरे कौने कुलवंती क बिटियावा त उलटी जवाब दीही, उलटी जवाब दीही हो। अरे कौने कुलवंती क बिटियावा त परोसई न जानई, परोसई न जानई हो। बाबा हमार थानेदार दादा कोतवाल त दादा कोतवाल हो। सासू बाबा हमार थानेदार दादा कोतवाल दादा कोतवाल हो। सासू तुही कुलवंती क बिटियावा परोसी के खियाई दे तू, परोसी के खियाई दे तू हो। अरे कौने धनैते कई बहिनिया परोसई न जानिनी, परोसई न जानिनी हो। सासू तू धनवैते का बिटियावा परोसी के खियाई दे तू, परोसी के खियाई दे तू हो। दुअरा से उठे सिर साहेब अंगना में ठाड़ भाए, अंगना में ठाड़ भाए हो। माया हमरे त लागी बाटी भूखिया भोजन हम लेबई, भोजन हम करबई हो। माया हमरे त लागी बाटी भूखिया भोजन हम करबई, भोजन हम कर